ए दे संगवारी हो, मोर हाथ के बनाए हुए इयरिंग आप मन ला कैसे। ए दे मोर पानी हे, गरम पानी, जेमा डले हे दालचीनी और मेथी। ए हे बादाम पाँच ठो। एमा मैं नींबू नहीं डाले हूँ आज, लेकिन चल ठीक है आज। मोर नाश्ता तैयार है संगवारी हो, और एमे मोर दे सैंडविच ह जरत हवय। एक ठो बनाए हव सैंडविच, एमा पनीर फिलिंग हवय, पनीर और शेजवान चटनी और मेयोनीज। तो ये बहुत ही अच्छा वो हवय, सोर्स ऑफ प्रोटीन। तो ये है मोर सलाद, ये है आज के मोर नाश्ता। त संगवारी हो, मैं आज काम करत रहे हूँ, मोला बहुत समय हो गया लंच करे में, 1 बजे लगिस। और मैं का काम करत रहे, मैं आप मन ल दिखात हूँ। मैं बनात रहे हूँ इयरिंग, ये दे, और बहुत सारा इयरिंग बनाया हूँ मैं, अपन हाथ से बनात हूँ और मोला अच्छा लगथे। और मैं आसपास के दुकान मन में सेल करत हूँ। मैं आप मन ला दिखात हूँ और कुछ डिजाइन पसंद आही त लाइक कमेंट जरूर करहू, और पसंद आही त मोला ऑर्डर भी कर सकत हव। ए दे संगवारी हो, मोर हाथ के बनाए हुए इयरिंग आप मन ला कैसे लगत हे बताहू। दो तीन कलर में बनाए हूँ मैं ह, अउ भी बनात हूँ, अउ भी अच्छा अच्छा बनात हूँ। मोला अच्छा लगथे बनाना और अपन समय ला पास करना, टाइम पास करना बेसिकली। और कौन सा कलर, कौन सा डिजाइन ज़्यादा अच्छा लगिस, मोला जरा कमेंट में जरूर बताओ। तो इयरिंग बनात हूँ मैं ह, और एदे भी लंच करे बर एदे लाए हूँ मैं ह। ए ह मोर आज के लंच हे। मोला सलाद खाना ज़्यादा अच्छा लगथे। और दो प्रकार के सब्जी हे आज, मटर गोभी और मूली के सब्जी चटनी, सॉरी, मूली भाजी। और एमा हे एक ठो रोटी मात्र। मैं वेट लॉस करत हूँ, त सब्जी ज़्यादा खाए के कोशिश करत हूँ और कार्बोहाइड्रेट बहुत कम। त संगवारी हो, ए दे हमर धान आ गए खेत से, और अभी गिनाए नपाए नहीं है, अंदर माऊ हे। त काखर काखर खेत के धान आ चुकिस, मोला बताहू। अउ मंडी में जाथे बेचाए बर सोसाइटी में या लोकल में बेचथव। बेच के एदरी सोना के कुछ लेबो।